संगवारी हो, बड़ खुशी होथे जब तुमन हमर वीडियो ल देखथव। लेकिन यार, तुमन हमर वीडियो ला लाइक नहीं कराव। हाँ यार, वीडियो देख के लाइक कर दे करो भाई। अबे तुमन काबर दुखी होवत हो? लाइक करही ना, कैसे भाई? फ्री में तो होथे भाई, लाइक कर दे करो ना यार। अरे करही ना यार, लाइक भी करही, शेयर भी करही, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब भी करही ना भैया। अबे अब तो मुस्कुरा दो। ते तो भैयाच मन ला कहे, भौजी मन ला कहाँ कहे? हाथी ने चींटी से कहा। ए टूरी, ते कैसे एके झन हंसत हस? तोला का करे बर हे टूरा? तोर मन नहीं लागत हे तो तहूँ हंस। अरे मैं कहत हूँ, फोकट फोकट काबर हंसत हस? फोकट नहीं हंसत हूँ टूरा, मैसेज पढ़ के हंसत हूँ। अच्छा, का मैसेज हे? हमू ल सुना ना, हमू मन हंसबो। तोला काबर सुनाहूँ टूरा? ते चुपचाप गेम खेल ना। नी सुनावस त दुरिया में जाके हंस। का होगे? का कहत हे टूरा मन? कुछ नहीं बहिनी, मैसेज पढ़ के हंसत हूँ, तेला काबर हंसत हस कहत हे। कति मैसेज ला देखा? ए दे देख ना, चींटी ने हाथी से कहा। अय्या, सही में यार। रुक जा, तोला एक दूसरा वाला सुनावत हूँ। ये वाला मैसेज ला पढ़ ना। नहीं नहीं, दूसरा वाला पढ़बो। ये वाला ला पढ़। यहू वाला नहीं, दूसरा ला पढ़न दे। अरे पढ़े वढ़े ला भी आथे कि अइसने टाइम पास करत हो? ए टूरा हो, यहाँ दांत ला मत निपोरो, चुपचाप रहो। रुक जा, तोला बैसाखू के मैसेज पढ़ के सुनात हूँ। हव, ले सुना। ले सुन। एक लड़का अपने खेत में टहल रहा था, तभी उसने खेत में एक लड़के को गंदा, कितना गंदा मैसेज रे। छी। काय खुसुर खुसुर करथो टूरी हो, अउ काय गंदा गंदा कथो? तोला काबर बताबो टूरा? चल या, तोला ओती पढ़ के सुनाहूँ। हव, चल। ये टूरा बैसाखू हे ना, वो टूरी करा कुछ गंदा मैसेज भेजे हे। चल ओकर बाबू ल जाके बताबो। हव, सही किथस, ओकर बाबू ल बताबो, तभे टूरी चेत आही। हव ना, चल अभी जाके बताबो, चल। हाँ ठीक हे, चल। अरे बैसाखू, आज स्कूल गे रहेस नहीं? हाँ, गे रहेंव काका। अच्छा, अउ चैती गे रहिस नहीं रे? ओहू गे रहिस काका। अच्छा, काय पढ़े हो आज स्कूल में? आज पहाड़ा पढ़ेन। अच्छा, कतका तक याद हे जी पहाड़ा? मोला 20 तक। अच्छा, ले तो ढाई के पहाड़ा सुना। हैं? काय करत हस? चल ढाई के पहाड़ा सुना। काय वो? हाँ मम्मी, आवत हूँ। हैं? काका, मोला मम्मी बलात हे, काली सुनाहूँ। एला कब बलाइस एकर मम्मी ह? मैं कैसे नहीं सुनेंव? काला नहीं सुनेस काका? अरे, बैसाखू ला ओकर दाई बलाइस, फेर मैं नहीं सुनेंव, अउ दौड़त भागे टूरा ह। काका, ओकर दाई नहीं बुलाए हे, वो तोला डर्रा के भागे हे। डर्रा के भागे हे? फेर मोला काबर डर्राही रे? काबर कि वो वइसने काम करे हे। अच्छा, काय काम करे हे रे? काका, बैसाखू हा चैती ला मोबाइल में गंदा गंदा मैसेज भेजे हे। का? ये टूरा के अतका हिम्मत? हव काका, हम खुद चैती के मोबाइल में देखे हन। रुक जा, जावत हों ये टूरा करा, आज तो बहुत मार पड़ही एला। अबे, लेकिन ते चैती के मोबाइल में कब देख डारे? अबे देखे नहीं हन तो का होगे, सुने तो हन। अब बैसाखू ला छरही देखबे काका। अबे छरय नहीं, ढीसही गुंडा कस। बैसाखू, ए बैसाखू, घर में हवस नहीं रे? बैसाखू, ए बैसाखू, कहाँ चल देस रे? लागथे डर में टूरा कहीं भाग गे हे। चल बस्ती डहन जाके पूछथंव। अबे, तोला काका इतना चिल्लावत हे, सुनत काबर नइ हस? सुनत हों यार, मोला ओकर तीर नइ जाना हे, तेकर सेती लुकावत हों। लुकावत हस? काबर? अरे यार, ओकर करा जाहूं, तहन ओ पहाड़ा पूछही। पहाड़ा? त तोला तो 20 तक याद हे ना, सुना देबे। हाँ, 20 तक याद हे, लेकिन वो जे पूछथे, वो याद नइ हे। अइसे काय पूछथे वो ह? अबे, ढाई के पहाड़ा पूछथे। हैं? अब समझ आइस, मैं काबर लुकावत हों? हाँ, समझ आ गे। अब तो बैसाखू ल ना काका फुल छरत होही। हाँ भाई, लेकिन देखे भी नइ मिलिस यार। तुमन दूनों काय ला हंसत हो रे? अउ बैसाखू ल देखेव का? बैसाखू ला? नइ देखेन काका। ओ घर में नइ हे काका? अरे नइ हे टूरा हा, कहीं लुकावत फिरत हे। काली स्कूल में जाके शिकायत करहूं, तब समझ आही टूरा के। हव काका, सही कहत हस। अरे, अउ बैसाखू ल मत बताहू, मैं आहूं करके, नहीं तो कल स्कूल नइ आही। हव काका, नइ बतान। काबर फालतू फालतू हंसत हो यार, चुपचाप रहो ना। अबे थोड़ा देर रुक जा, तहान तहू ला हंसी आही। गुड मॉर्निंग सर। हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। सर, ये टूरा मन अब्बड़ हाँसत हे। कइसे? काबर दांत दिखात हो रे? आज क्लोजअप में मांजे हो का? नहीं सर। तो दांत दिखाना बंद करो अउ चलो हाजिरी बोलाओ। हाँ सर। चैती, नी आहे सर। कइसे नी आहे रे? आवत होही सर। जय हिंद गुरुजी। जय हिंद। अरे, काय काम से आए हस जी? एक ठन शिकायत लेके आए हूँ गुरुजी, समझा ए टूरा ला। अरे, कोन टूरा ल जी? ये बैसाखू ला। कइसे? का होगे जी? ये टूरा हा चैती ला गंदा गंदा मैसेज लिख के भेजे हे। कइसे? खड़ा हो रे। कइसे रे? का शिकायत आथे? नहीं सर, मैं तो मैसेज भेजे हस नहीं, तेला बता। भेजे हूँ सर। देखे, कइसे गुरुजी? तें एला ठोकबे कि मैं ठोकाऊं साले ला? अरे, अरे, मोर स्कूल में आके तें कइसे बात करथस? अच्छा, त अइसने पढ़ाथस लइका मन ला? अरे, मोर करा ले जादा समय तो तुंहर करा रथे, तुमन काय सिखाथो लइका मन ला? तैं ह ए टूरा ल चुंदियाबे धन नहीं तेला बता, नहीं तो मैं चुंदियाहूं। अरे, अरे, कइसे करथस जी तें ह? सर, मैं गलत नहीं भेजे हूँ सर। अबे, झूठ बोलथस? अरे रुक जा भाई, चैती के मोबाइल ला ला, दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। अरे चैती, तें कइसे देरी से आवत हस? एक कनिक देरी होगे सर। तोर बाबू शिकायत लेके आए हे। चैतू तोला मैसेज भेजे हे? हाँ सर, भेजे हे। कौन सा मैसेज ला भेजे हे? देखा। ए दे, एला भेजे हे। एक लड़का खेत में टहल रहा था। अरे, तैं कइसे हंसथस गुरुजी? अच्छा, कोन बताइस तोला गंदा मैसेज करके? ये टूरा मन तो बताइस हे, बैसाखू गंदा मैसेज भेजे हे करके। गंदा तो हरे जी, लेकिन गलत नहीं होय। गलत नहीं होय? का मतलब? अरे, बैसाखू ह चुटकिला भेजे हे, जेमा लिखाय हे। का लिखाय हे? अरे, एमा लिखाय हे कि एक लड़का ह टट्टी खूंद डारिस। उही ला एमन गंदा मैसेज किहिस। अउ उही ला तेहा गलत समझ लेस। टट्टी खूंदे। त का सीखेस जी? बिना सच्चाई जाने कोई भी फैसला नहीं लेना चाहिए।